मुझ के बीएल पकड़ता ही कब से एने रही थे हे दे गिरा तो देख हे दे होई जब आवे तो। नमस्कार भाई लोग, अभी हम खेत में आइल बनी धान पटवे हमार ना ये होकर धान पटे के बाद दोस्त बाहर से ले जाओ तो उनका लोग के धान पटे के बाद ठीक हमारा धान में हर जगह पानी बा हमने के खटिया पर काटे के पड़ी आई का जाने कौन करम बा इनका लोग के कि धान पटो तरल देखो मेड़ी बनले बड़ा जाए ने गामला वामला लेके आइल बड़ा रहे तो इनका लोग के धान पटवे के पड़ता लेकिन हालांकि धान में तो हो ही गई बड़ी सम नीचुया पानी नहीं खे से पटे के पड़ी और देखा क्या करता मुस मारते कब से में मुझ के बीएल पकड़ता ही दीपू तो तारा में कहाँ पानी मरते चला पड़ता हो भाई देखो ना चलाइबा पानी वो तो पानी है अंदर होइले नहीं के खेत में तो पानी नहीं खे तो ओकर बाद अब धान ना होई ना ई सब बानो जवन पइए रह जाई ये बात तो कब से एने रही थे हे दे गिरा तो देख हे दे होई जब आवे तो वो जो कैसे गिरते नहीं थे जावा हो जो मार तो भाई ये बात अगर जे में पानी ना रहल नु तो धानवा जो नहीं बा तन पइए रह जाई कि फिर धान ना हो पाई यही से पटवे के पड़ता है कब एकरे एगो पटवे के पड़ता है गाँव भर में चुनिंदा लइका बा और सब के जितना धान उन बड़ी से सब के पानी हो हमार खेत एगो होने बा तो उन्हें पानी लागल हो वाला खेतों में अपना पानी लागल बा कि ना से होई में ओई में पानी बहने नहीं खे ये सब बात बा भाई आज गाँव में मजा आवला तनी से धान उन्हें देखा पूरा मेड़ी ओड़ी पर घूमत रह ऐसा लगेला बाहर से आई नहीं सन तो गाँव में तनी सा अलगे सुकून होला मजा आ जाला आउ के करे एगो कटाइयो गइल बा का दीपू ए दीपू आउ के करे एगो कटा गइल बा एहू में से पानी जाता अभी नहीं दिला है एहू में से पानी जाता अब से ठीक बा भाई।